करिया कोलेरा बालो, लॉलीपॉप मांगिलू। क्या समझते हो अपने आप को? बहुत बड़ा मस्करा किए हो, बहुत बड़ा मजाक किए हो। मेरे साथ आइंदा ऐसा किया ना, तो मुंह तोड़ दूंगी, चिमटा नहीं तो। काकर दादा तोर बे? अरे बिलवा। तोर दादा तो का हे, दादा? अरे। देख ना, मैं टाइम करते। अच्छा। हाँ, जा तो। नहीं जानो, का धरे, जा तो। का धरे हस वो? का मेरे? एमे? कलिंदर रे, कलिंदर। देबे का? कलर। देबे का? कलर। धरे तेला वो। नाम धर के बताना रे, पगला। कलिंदर वो। ऐसे का? वो बुक हो गई रे। बुक हो गई? हाँ। ते ना वो? बुक हो गई रे। बाचा। मीडियम कथे। अरे, दू दिही लगे। काकर बहू हो गए? काकर बहू हे वो? रवि यादव घर के बहू घर में। रवि यादव। रवि यादव। बुलाओ साहब, पादा। हैं? रवि यादव। अरे, उनकर का भौजी जब मारही नहीं। दी ना, रवि भैया ला समझ में आ जाही। हाँ, चौखट में मारही वो, दहा के बता। चौखट में नहीं जी। हाँ? बछला में नहीं होला। जा, बात कर तो। ले ना, वो दे ना। नहीं देव रे। नहीं देव रे। नहीं देव कथे, भांचा ले तिही मांग। ओहा गारी दिही ना। हैं? ओहा गारी दिही। रवि। वो डौका हे। हाँ? तोर मोला ये समझ में नहीं आय, तोर डौका कोन हे वो? रवि यादव, यादव को कहूँ। भौजी, देखे रहो, रवि भैया देवे ऐसे, ऐसे। सुन ना, आज तक तो बनावट समझ नहीं मोला। नरम धुस मादा। अतना मोट घलोक नहीं देखो रे। अच्छा। वाह। डोंगरगढ़ के चघाव ज्यादा तेकरे चघाव हे बे। तो सुन ना, एक काम कर, वो हरामी टाइप हे, मोर एकर मत जा, ओधा म देबे। ओधा में? एक ठन लो, एक ठन मत देबे। ओधा म? ओधा म मांगथा पूछे। अरे, एक रात में ना, रवि भैया देखता रहता। चल। देखबे रवि भैया, एक के साथ देखी। बिहनिया आबे, मझनिया चल जाबे। बिहनिया आबे, मझनिया चल जाबे। अरे ओ संझा बे, ए राहेर वो घामा, आय वो राहेर वो घामा, ए राहेर वो घामा, आय वो राहेर वो घामा। का रे लबरा, रहे रे, ओदम कोना कलिंदर दी तोला रे। आमा के बारी मा मिले बर आबे ना, कछुआरो की तोरे बर लाबे ना, बोझना दुनो जटारा में बजाई रे। कैसे डाली? आमा के बारी मा मिले बर आबे ना, मझनिया होने लगा, करबो ना संझा के होवत ले बजाई रे। अरे, कोन हे टूरी? हाँ, कोन हे? डौका। ओए। किसी और की ही फिर है। मोर तो शादी हो गया भांचा, तोरे देख। सुन ना, तो ते हाँ, मोर संग बिहाव करबे? हैं? ओकर का होई रे, वो तो बात सुन ना। नहीं भांचा, रवि विधवा हो जाही जी। अरे विधवा नहीं कहा जी ओला, इंग्लिश में कुछ बोला जाता है। क्या बोलते हैं? अरे, नहीं। तो ठीक है, सुन ना, अब ये कौशिक का घर के करे? वो घर है? हाँ? वो तो बीच पारा में रे। बीच पारा में? हाँ। घर का हवे नहीं, गरु गाय? गरु गाय मिले तो रे। हमन देखे ला हम। गरु गाय ला कोन देखे रे? हाँ? हमन देखे ला। तुमन देखे? अरे, जल्दी पूछना रे रास्ता ला। हाँ, पूछा तो। ठीक है, इधर बीच पारा में। ले जा। चल, हो गया का? चलो, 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 जल्दी से समय हो। अबे ना। नहीं, और लग रहा। अरे, पूछे इसका? हाँ, पूछ रहे। हाँ, तो चल, चल। कलिंदर ले लो, कलिंदर। कलिंदर लूंगा भैया, कलिंदर। हाँ, हाँ। देवना रे के? हाँ, ई घर है रे बाबू। ई घर है का? हाँ। अरे, भाटो, हैं? हाँ, देख ना गा। हाँ। ओ पार तीन ठो किला वाला हे, पार हरा वाला, दू ठो किला वाला। हाँ। रगबिग ले बरत हे गा। नहीं त बरही नहीं, कैसे बुझही रे? खतरनाक बरत हे, इतने घर हरे। हाँ। टोनहा टाइप के नहीं, एकदम बरत। वाह। जाने से नहीं है सब, कैसे बोल रहे थे? हो सकथे कौशिक भैया तो। वाह। ले चिल्लाओ ना रे। मामा, हाँ? ते चिल्ला पहले। मैं चिल्लाहूँ? ले चिल्ला रे, चिल्ला रे। कैसे चिल्लाना है? कौन सगा पारा हवय का? हाँ, हाँ, बस, बस। उसने चिल्लाना है ना? हाँ। यहाँ से चिल्ला। हाँ। कोन सगा पारा हवय का बे? बाहर निकल। तो मैं देख लूँ साले के। अरे, मार गारी खवाबे का रे ते हर? बाद में देखत रहो, पहले हमला देख दी नहीं। वही बात तो कहो, मोला चिल्लाए ला, मैं इसलिए चिल्लात हों नहीं। वाह, ले ते चिल्ला रे। भांचा चिल्लाई। हाँ। सुन ना भांचा। हाँ। नम्रता के साथ चिल्ला। काबर? तो रायता में? नम्रता के साथ भांचा, एकदम स्लो में। वाह। यहाँ का केस के बदला फुग्गा बेची परा। ठीक है ना? बने चिल्ला। सगा पारा हवय का? निकलो। बने चिल्ला ना जी। सगा पारा हवय का रे? देखा ले, डबल रोटी वाले बना कर झटाक रहते हैं। कभू घर के बुता में ढंग से काम करे नहीं देते, दिमाग खराब करके रख देगा। पाप, पाप, ले, ले। ले, केस के बदला फुग्गा ले। वाह। मामा। हाँ? ये वाले क्या? हाँ। ए, अरे यार। हमारी स्कूल टाइम वाली। बियर है ना? हाँ, सर, कल हम मारी ले। रिमोट को है ताने करे। हाँ। सुन ना। हाँ, पगली। सुन ना। पगली। अउ तोर पुराना बॉयफ्रेंड कहाँ चल दिस वो? वो रजनी दिन में। वाह। ओकर बाद ओ छोड़ी तान में तोर संग सेटिंग होथे। चुप रे, कुछ भी कुछ। वाह, कैसे बात कर सकते हैं? रुपेश के संगवारी सेटिंग कर रहे नहीं। हाँ। कुछ मत गोठिया करे, तुम्हारे जमा के। ए भाई, पगला गए जा। मैं नंबर दे, अभी तक I love you to के जवाब नहीं दे। चुप रे, तोला कैसे मैं प्यार करूँ? देवारा संग दिखा देते हैं। तो प्यार करे के लिए नहीं दिखा ना। अरे, हैं? तुमन गार मारी का खवाहू का रे? एती आ रे। एती आ। दिमाग खराब, जी मैं गलत तो आ जाती तुम्हारे मार। भला काम नहीं। का हो गे गति कर बा बुला से पर। अरे वो टूरी के दाई हरे। हाँ, ठीक है ना, पसंद है मोला। वाह। अरे हम ओकर बेटी के देखे बर आ। पहली ही काबर दिखा देता। वाह। यही मॉडल में दूसरा देखा। ए भाई, सुन ना। टूरी दाई अतिक सुंदर होही, त टूरी कतिक सुंदर होही। हाँ, ए, ई मॉडल में दूसरा देखा भैया। वाह। ये कहाँ है? गोल बाजार है रे। ठीक है। कुंवारी ढंग बात कर। कुंवारी ढंग के दिखावे लगथे। ए, सगा? हाँ, अपन कहाँ करो सगा, मैं तो अपन नहीं चीज बात हूँ। हाँ, मन छिंदगांव के हरन सगा। हाँ। कुसुम में लड़की हे कि, त हमन लड़की देखे बर कहिथन। हाँ। त तुम्हर घर सियान कहाँ हे? हमर घर सियान तो नहीं है। अई कब नहीं है भौजी? कब के नहीं है भौजी? चुप, चुप, चुप। ओ, ला, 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 ला। ओ, नहीं रखी, फिर आपको चलो। नहीं रखो। कैसन बात है वो? मोला बता रहे थे, तो एक मुठा माटी दे रहे थे वो। मैं राखूं, मैं राखूं, चलो, मैं राखूं। मैं राखूं। सियान बने जीते जी, अच्छे तेरा मार डालबे। ए, तुमन कानो कान समझाए के बावजूद भी नहीं मानो रे। मोर हेयर स्टाइल बिगाड़ दिस। अरे, तू का बैठो? वो बिगड़ गया। ए, सियान? हाँ। ले ना त, कहाँ है सियान है, तेल भेजो न भाई। हाँ। डिम्पल के पापा। ए जी। काय जी? ए डिम्पल के पापा। हाँ। ए डिम्पल के पापा। कहाँ घुसर गे ते भगवान जाने भाई। मोर जैसे डौका पातिस नहीं, मार कसम ऐसे जोर से चिल्ला दे देता बड़ा। डिम्पल के पापा। का होगे, काबर चिल्लात हस मार? ओती जान के चिल्लात, कहीं सुनाई देथे नहीं ते। मोर कहीं काम बुता नहीं रहा का? नहीं रहा। भीतरी डहन का बुता करत हो, चिल्लाए ऊपर का होगे बता? ते हम बुता करबो। त कइसे नहीं लागे बुता पानी करे ला? सगा हे त देखबे। कहाँ सगा आगे? जान देखबे मोर बुता। ले चल, मैं देखा चाय पानी बना सगा मन बा। हाँ, जय जोहार सगा, जय जय जोहार। हाँ। जय राम बे। मंगलू। अब मंगलू, सब बढ़िया यार। जय राम, जय राम, जय राम। अरे, आजकल तू ही रांधे के देखा भौजी। अउ सुन ना, का रांधत रे, कुकरी कुकरी महकत रहिसे। तुमन कोन हो यार? मैं तुमला पहली बार देखथों। पागल, मोर भांचा ल चुनाव में उठाय रहे हों, दू पेटी दारू दे रहे हों, कहाँ भसका के बता पहले। कैसे गोठियाथे यार, तो पहली बार देखत हों तुमन ला। धन से गिनहूँ मैं, बता, बता ते कहाँ हे? सुन ना, चल, एक फोन लगा दे। आना तो मारबो। जाना नहीं यार। अरे लड़की देखे बर आनी चाहिए तुम्हारे को। कैसे गोठियाथे, तुमन पहली बार देखत हों यार, मैं तुमन कैसे मोला एकदम जान लाबे यार। पहली बात तो मोर नाम मंगलू नो हे। का नाम हे? मोर नरोत्तम नाम हे। हाँ। अरे, भांचा, तभी कहत रहे मंगलू कैसे टन टन ले बाढ़ गे कहिके। यूरिया खातू छींचे हे का तो? अरे, चुपचाप रहा। वो लड़की के बाप हरे। कुछ तुमन मार गारी खवाहू रे, दिमाग खराब कर दे हो। बात करो कि तुही मन गोठियाहू। ए, सगा। हाँ, सगा। हमन छिंदगांव के हरन सगा। हाँ, हाँ। हमन कुसुम में लड़की हे कि? हाँ। त हमन लड़की देखइया हरन सगा। अच्छा, हाँ। ठीक हे सगा, बने खबर पा हो, सही जगह आ हो। हाँ, हाँ। अउ हमर इहाँ लड़की हावे। हाँ। अउ लड़की लायक भी हो गे हे। कैसे? सुन ना, एक काम कर, झोरा में डाल के पैक कर दे। वाह। कैसे बात करथे सगा, एमा के सामान हे जी, अउ पैक करहूँ। कैसे एकदम चुपचाप बैठ रहती। कतिक पढ़े तुम? अरे, हमन लड़की देखे बर आन, कोई लइका देखे बर नहीं आ। कहीं खिलौना विलौना असन में सब पैक कर दे, लेगहूँ कथे रे भाई। बड़ा विचित्र आदमी। मैं बाचा लइका की ते कोन जनी, वो वाला हरे का? ओ ला ला ला। ओ, रे बेटा। रे! चुपचाप तो रहे करो। बड़े एडवांस हे सगा लइका मन। अरे भारी टैलेंट गा हमर घर। हव, हव। ते टैलेंट के बात तो झन कर। मोर में टैलेंट अतका हे, मैं टंकी ला लागबे तो पेट्रोल कतका। ऐसे? तो सुन ना सगा। हाँ सगा। यही लड़का हरे वो दे। उही हरे ना? हाँ। अउ हमरो इहाँ नोनी हवे। हाँ। तो हमन ऐसा सोचते रहे सगा आ जाती ते सो बिहाव कर देते ऐसे कहिके। हाँ, हाँ। तो यही लड़का हे ना? हाँ, हाँ। नहीं, मैं ते वाह। ये लड़का हे का? नहीं त, ऐसे ना जी, तुमन दू झन हो। अब दुनों में कते लड़का हे का, कते देखे, ये तो सियान मन के फायदे बनथे ना, पता ये हे मोर सारा हरे। हाँ। वो हा मोर लड़का हे। हाँ, तो वो लड़का बर देखना हे। हाँ, वो मोर बाप हे। हाँ। तो बाप हरे तो बापे तो रहूं का रे। हाँ। ठीक हे ना बेटा? वाह। त सुनो सगा, हाँ, हाँ। मैं लड़का से कन पूछताछ करथों त फिर बातचीत। ऐसे? हाँ। ले भेजथों त। हाँ, ले भेजो। ए, ए, हाँ। एती आ। सुन। वो कुछ बात करूँ कहा तोर से। नंबर दे दे ना पर। वाह। रात में गोठियाबो। रात में नहीं, आमने सामने बात करूँ, चलो। का मोर वैसन टप समझथे का? अरे, बेटी दे थे, लड़की के बाप हे। हाँ, हाँ। लड़की के बाप के हक बनथे पूछे के लड़का सन बात करे। वैसना का? हाँ। पूछी ना वहाँ। हाँ, चल। ठीक हे, सुन ना भांचा, मैं बतात हूँ, वो जितना पूछी, का पूछी हो? जो पूछी बता देबे। ठीक हे। जा, बताओ ना। सुनो न सगा। हाँ, सगा। गोठ गोठ में भुला गे, चलो न भीतरी डहा चाय पानी पीबो जी, ओकर बाद पूछताछ ला करत रहबो। वाह, संस्कार। चलो भाई, ले चलो। चलो, चाय पानी पीबो। हाँ। खाओ। ए डिम्पल के मम्मी, ला चाय ला सगा मन बर। अच्छा, मैं कॉफी पीथों। हकाली के पी ले। बाल्टी में देबे अब। हाँ। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अरे! काय का? ये कहाँ जात? हाँ, बाबू। काय? पिक्चर का शूटिंग चलत रहिस। वाह। अभी हीरो हा कप ला छोड़े जातिस। वाह। अरे कप लेगही वो। अच्छा, मैं भी चला कहूँ का, मैं कप ला छोड़े जात हूँ कहिके। चल रख कप ले कर। रख। हाँ, रख। त भेजो न सगा बाबू ल मैं कहीं। हाँ। पूछताछ कर। जा, बात कर दे। ठीक हे, हीरा बेटे। तो सुन ना जी। हाँ, बोल बेटा। बोल ना जी। का नाम हे जी तोर? इंग्लिश में बोलो। हाँ, जैसन आथे तैसन बोल ना जी। समझथों सब ला। या। हाँ, हाँ। I call you later. हाँ, तोर नाम बता के हो जी। हाँ, you call busy? तोर नाम के हो जी, नाम, नाम। वाह, नाइस। हाँ, तोर का नाम हे के हो? Very nice day. तोर नाम ला पूछे हो जी। I can't believe this. अरे तोर नाम ला पूछथों जी, का नाम हे कहिके? वाह, so funny. अरे नाम ला बता ना जी। मैं ना परदादा से चालू करता हूँ। अच्छा, पूरा खानदान समेत बता दे। हाँ, हाँ, ले बता, बता। सेवा में श्रीमान। ए नाम हे जी? हाँ। अच्छा, हाँ, ले बता। चैतू राम। हाँ, हाँ। 2 दिन छुट्टी। बहिर हो गिस। अच्छा। ये नाम हरे मन। हाँ। गाय। यहू नामे से? हाँ। गाय दूध देती है, गाय मूत देती है। हाँ, हाँ। नामे से। गाय के गोबर से छेना, कंडा इत्यादि बनाए जाते हैं। यहू नामे से। गाय के चार पैर होते हैं, जिसमें दो ठन में लतारा मार देते हैं। हाँ, हाँ। गाय का ठन पूंछ होता है, जिसमें सरपट ले मारता है। यहू नामे में शामिल। ऐसे। गाय। भारी लंबा चौड़ा नाम है जी। और फैमिली से धरे पड़े हैं। हाँ, हाँ, हाँ। गाय, गाय का एक नाक होता है, दू ठन छेदा होता है। हाँ, यहू नामे से। मायने में श्रीमती कुंदरू बाई। अच्छा, मतलब कुंदरू नाम है तोर। हैं? कुंदरू। ताकि जी? कुंदरू कथे। हाँ, वो वाला कुंदरू ना, सेमिनार में खाते ते वाला। हाँ, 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 नहीं, समझ गया, समझ गया। हमर का दाई एकदम शिद्दत से नाम रखे हम। जब हमर का दाई कुंदरू पेड़ में चघे रहिसे। ए, कुंदरू टोरा दे। पेड़ नहीं हो, भांचा नार होथे हो। हाँ, तो भाई, माचा में चढ़े रहिस ना जी। ऐसे। तोला समझ नहीं। जब चढ़े रहिस ना, हाँ। सट ले जनम आ गया। हाँ, हाँ। क्या बोला, मोर नाम? कुंदरू। कुंदरू, हाँ। बढ़िया नाम है, मस्त नाम है। त सुन ना, हाँ। कुंदरू। हाँ। त कहाँ तक पढ़े लिखे जी, हाँ जी? हम, हाँ, बीएमए। हाँ, हाँ। हाँ, बीएमए में। ये मैं तो नहीं जानो। हाँ, हाँ। ज्यादा पढ़े लिखे ला। अरे, तो बहुत बड़ा कोर्स होथे ना, बीएमए। का कहे? बीएमए। बीएमए। बमनी से महुआ दारू। अच्छा। हाँ, हाँ। तेहा ऊंचा लेवल के पढ़े हो। वाह, बड़ा अंबानी नहीं पढ़े। ऐसे? हाँ। आओ जी। ठीक, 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 बढ़िया। तो खेत खार कतिक हे तुहर, कैसन हे, कतिक कन हे जमीन जायदाद जी? हमारा 1.5 एकड़ कन है। दादी, दू प्लाट में गांजा लगा दे। अरे, दादी। पूरा दू प्लाट में? हाँ, गांजा है। हाँ जी। हाँ। मने गंवटिया टाइप के आदमी हो। वाह, एकदम दाऊ। हाँ, हाँ। दादी, हमार घर में बस बारिश होथे, बाकी डाहन नहीं होय। हाँ, हाँ, हाँ। दादी। अच्छा। अब हमार से पूछ के होथे। हाँ, हाँ। बात नहीं। माने मन गंवटिया अच्छो। दाऊ आदमी। ठीक, ठीक, ठीक। दाऊ, तुहर मन के काम बुता जी? हाँ। का काम वाम करथो? मैं हाँ मैनेजर हूँ। Staff of manager. अच्छा। हाँ, हाँ। Chairman of police. हाँ, हाँ। त अउ तोर ममा वमा मन ह का काम बुता करथे सब? ओ हा बिजली विभाग। हाँ। ना भांचा, हाँ। बता दे, तुरंत बता देती। ये बिजली विभाग में हाँ, हाँ। कच्चा फरिया तार ला पहुँचथे, जल्दी बिजली। ये पूरा ये लाइन तार वाला जी? पूरा कच्चा फरिया में? हाँ। मतलब धुर्रा बैठत होही ते मन। हाँ। और भी बढ़िया काम है। अगले बार रंग डहर में जात रहा ना? हाँ। हाँ, त मैं पहली रेलवे विभाग में रहे। रेलवे में? वहाँ काम करत रही? हाँ जी, ऐसे ना चिमनी धर के ना आगू भाग भाग। रेल के? लाइट खराब रही ना का? तो लाइट खराब है तो ते देखा लाइट। बड़ जोरदार काम में रहे यार। त तोर कैसे लागथे पागल? 1.5 लाख रुपया वेतन फोकट में मिलथे। ना जी। ऐसे 1.5 लाख है वेतन? हाँ। बढ़िया है यार। हाँ, ठीक है ना। हाँ, तो ठीक है, ले आगू बात तो सियान से करता हूँ मैं, हाँ? हाँ, हाँ। हाँ, ठीक है। और कुछ? नहीं, नहीं, हो गए, हो गए। अधिक पर्याप्त है। और कुछ पूछना, नंबर ले लेना। हाँ, हाँ, नहीं, ओकर तो मिल जाही सियान से। रात को खाली रहता। अरे, वैसा नहीं जी। सुनो सियान। हाँ सर। लड़का से बातचीत हो गए मोर। हाँ, हो गया। मैं सोचत रहे हूँ, नोनी ल घलो लड़का से मिला देते ना, आपो मन देख लेते हो, हाँ, है नहीं? हाँ। अब आओ हो, ओती दूर दे। हाँ। नोनी ल देख लेथन, हाँ। लड़का घलो अपन बात कर ली। अब काहे आजकल तो लइका मन के मनपसंद जी। हाँ। अब हमन सियान मन देखबो ते कोई मतलब के नहीं है। कोई मतलब के नहीं है, हाँ। खाली नाम के। तबे नोनी ल बुलवाथों ना। हाँ, हाँ। हाँ। ए डिम्पल के मम्मी, हाँ जी। नोनी ल बुलाना। हाँ। हाँ। बुलाना वो। वाह। ब्यूटीफुल। घूंघटा उठा के अच्छा। रखना। अच्छा। काय? गोड़ हाथ बने, ऐसे ऐसे वाला को। हाँ, बने। हाँ। बने, बने। ये सगा हमर नोनी आगे। अच्छा। अब बाबू कुछ पूछी ना, ते हाँ। भेजो बाबू ला। चल, मैं भेजा। हाँ। अच्छा, बने, बने पूछबे। हाँ। बात कर। हाँ, ठीक। जा। ए, टेंशन मत लेना। हाँ। तोर रहा के टेंशन नहीं है। तोर बर डौकी देखे गे त मत पूछे नहीं तो बात कर। वाह। मैं हम चुपचाप बात करना का? मैं अपन पूछूं ना जी। हाँ, ले पूछ। सुन ना। बोल ना। तोर का नाम हे? बोल ना। डिम्पल नाम हे जी हमर नोनी के, डिम्पल। कुमारी डिम्पल, अइसे। ठीक। सुन ना। बोल ना। कहाँ तक पढ़े हस? जादा नइ पढ़ा सकेन जी हमर नोनी ला, पइसा कौड़ी घला तंगई रहय। 12वीं तक पढ़ा हे। त का का काम बूता कर लेथस? मैं? हमर नोनी पूरा काम बूता कर लेथे, चूल्हा चौकी, घर दुआर के सब, लिपई बहरई, खेत खार, निंदई कोड़ई, सरी काम ल जानथे जी। ले ठीक हे ना त, ठीक हे, सबो काम करथे कर ले, कर। चल जी। का हो गे रे? देख, मैं ओला पूछत हूँ, हाँ। त ओकर ददा जवाब दे, त ओकर ददा सन बिहाव करूँ मैं? नहीं रे, लड़की सन बिहाव। ओ का हे ना जी, हमर नोनी जादा अइसन चार झन के बीच में निकले नहीं हे, त डर्राय मत कहिके मैं हा हिम्मत देत हूँ नोनी, ले। ले ना सगा, एक हाँ, हाँ। लड़का ल गोठिया ले। दे ना भाई। एक काम कर ना जी, दहेज में कहीं चल देबे। ले गोठिया ले, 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 गोठिया पूछ ले। अब डर्राथे ना जी नोनी, हम पहली बार अइसन निकले हे त थोड़ा से, अब महूँ बाप होथों, बेटी के हे समझथों। बहू एके झन निकले जी, महूँ चार झन धर के नहीं निकले हूँ। हाँ, ले, ले गोठिया, आगू गोठ ला गोठिया। सुन ना। बोल ना। तोर ददा एकदम चुचुट्टा टाइप हे। ते ना, सीध बाय गोठियाथस त गोठिया। मोर ददा अदन झन उगल। त तोरो ला उगल दूँ। उगल मत, उगल। हक मारो तो उगल बे। नींबू चाट ले। सुन ना। बोल। त तोर शादी हो गे? ते आनी बानी झन गोठिया, नहीं त रफ रफ दूँ मैं। मामा, हाँ? उगल दूँ कथे। शादी नहीं होय भांचा, तभी तो देखे बर आत हस ना। हाँ। त सुन ना। बोल। त के झन लोग लइका हे तोर? बाबू! ए, कइसे बात करथे सगा? अइसने गोठियाबे जी। एकरे सेती मैं हा राहत रहेंव एकरा। अंते तंते झन गोठियाय कहिके। समझा रे। ए, समझाओ सगा, सोझ बाय गोठियाय कहिके। का रे? का? मोर बर टूरी देखे गे रहेन, दू ठो टूरी देखेन। हाँ। दोनों बहिनी मन बढ़िया चुक ले खड़े रहा। चुक ले रहिस हे। ए जो के शादी हो गे, तेला पसंद करत रहेन, दू झोक लइका वाली ला। अरे, वो तो नजर खराब रहिस हे। ओकरे सेती भांचा पूछत हे के झोक लोग लइका हे। अब पता चली दूसरा कोई खो गे ता। अरे, ओकर बर बिहाव नहीं होय, कहाँ के लोग लइका रे? आजकल सब हो जाथे। वाह। त सुन ना। बोल। त सुन, एक आध कन नाच वाच के दिखा, तू इंस्टाग्राम में वीडियो बना दो बे। चल, मैं गाना गाते, नाच के दिखा। हाँ। चल। अच्छा, गिनती करो। एक, दो, तीन, रेडी, गो। पान तामुल, पान तामुल, पान तामुल, पान तामुल। ए, पान तामुल, पान तामुल, पान तामुल। मुड़ी लाडू, चिवड़ा लाडू, मुड़ी लाडू, चिवड़ा लाडू। विमल खा, विमल खा, विमल खा। मेरी माला, मेरी माला, मेरी माला, मेरी माला। सादा तामुल, सादा तामुल, सादा तामुल। खोए लाडू, खोए लाडू। भांचा, का होगे भांचा? का होगे जी? मोर मिट्ठू दब गे। उठ भांचा, उठ, उठ, उठ। तोर मिट्ठू दब गे भांचा। देख भांचा, तोर मिट्ठू जी। अभी दू ठन अंडा दे रहिस। देख भांचा, तोर मिट्ठू ला। हाँ। हे, खोज ना जी। जिंदा हे। बबू, बबू करथे भांचा। जीवित रहे। दादा। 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 काय रे, काय? लड़की ठीक ठाक हे। हाँ। लेकिन रात को ना, नीली मला, नीली मला। अरे नहीं करे वइसना रे। अइसन कोई कर पारी त हम भांचा पठोवन चड्डी पेन में बस। वइसे नहीं रे। नीली मला, नीली मला। अरे कुछ नहीं हो, वो कहीं नहीं। ऋतिक नहीं करे ना? हाँ। ऋतिक गोल्ड दे रही। ऐसे? हाँ। ठीक है, लड़की पसंद है? पसंद है ना? चल ठीक है, मैं बात बढ़ाता हूँ। ए सगा। हाँ सगा। सुन ना सगा, हमला लड़की तो पसंद है सगा। हाँ, पसंद है कथे बाबू, हाँ। हाँ, हमला पसंद है। एक बात नोनी ल घला पूछ ले। हाँ। अउ तुम्हारा सियान है। हाँ, हाँ, हमरो यहाँ नोनी ल पूछ लेथन। हाँ। अउ हमर सियान घला का बताही ते? सबके विचार है नहीं। हाँ, लड़की लड़का मन पसंद है। त सुन ना डिम्पल के मम्मी। हाँ जी। का बताही जी नोनी हा? नोनी तो पसंद है, अइसे के कहात रही जी, फेर हमर दमाद एक कनी करिया है, फेर चलही। हाँ। अच्छा। करिया है? हाँ। तो गोरी हो तो चाटते। मेरा कहाँ का मोती? करिया है, करिया है। वाह। भाई सही। कहाँ का? युद्ध कर। बता। बता ना। समझाओ सगा ओला। अरे समझात रहे ओला बने। हाँ, अपर तू। खुशी रह। हाँ। अरे, वो समझा रे बने। त सुनो सगा। हाँ सगा। हमरो डहर ले बात पक्का है। पक्का है ना? हाँ, हमरो नोनी ह लड़का ल पसंद कर रहे। हाँ, हाँ। त आगू डहर बात ल बढ़ाओ सगा। हाँ, त सुन ना सगा, हम तो लड़की देखने एक कहि के साथ निकले रहे। हाँ, पूरा पंचांग वही देख के आ गए हैं। हाँ। त अइसे करते हैं, तिनी बात, पंडरी बुधवार दिन रखते हैं ते। पंडरी बुधवार के? हाँ। ये तो एकदम अमरी के सगा, जल्दी होही। ले ना भाई, जल्दी होही, ठीक है ना गा। हाँ, ले ठीक है सगा, तैयारी करबो। हाँ, हाँ। अब देखबो समय ला, जल्दी करे कोशिश करबो। हाँ। आप मन पंडरी बुधवार के बरात लेके आ जाओ। ठीक है, सुन, हाँ। अगर नहीं जम पाई ना तो बोल दे, मैं भगा के लेके जाऊँ अभी। वाह। वइसा नहीं करन जी, हमरो गांव समाज में इज्जत है, बने ठाट बाट से तो अपन बेटी के बिहाव करबो। तोर इज्जत है। बाचा, वाह। करन दे, तब तो दहेज ही जी। यही मांगबो। थार। हेलीकॉप्टर। वाह। ले ठीक है, त सगा ओसने करहू। हाँ, बस बुधवार के पूरा तैयारी के साथ में ठीक है। बरात लेके आहू। ठीक है, जय। जय जोहार। जय राम जी। हाँ, पाँव परबे जी। जय कर। हाँ। खुश रह, खुश रह। जय जोहार साहब। जय जोहार। देने एक आध रुपया धरे बेटा। वाह। कैसन आदमी है, आके हम बोला पैसा मांग जी, अभी अरे, समझा ना रे तोर भांचा ला। चुप करा ना भांचा। अरे, संग छुटौनी खिला दे दे। हाँ, नानी तो हमने तेकर वो मांगा था संग छुटौनी के। ज्यादा बीड़ी ले लेबो। मांगा तो ससुर जी। जमत बात ते बिगाड़ दो बता तो। चल। चलो, चलो। हाँ, ले, ठीक सगा। चलो। चलो, चलो। चलो रे, जल्दी जाना, जल्दी।